दे देलखिन है, उनका पैसा नहीं आले तो कहलखिन कि बकरिए ले जा पंडित जी, तो जा रही ले जाके। आय पंडित जी, हाँ? ये बकरी है कोई तो कुत्ता है को? दिमाग उमाग खराब है की जी? हमार दिमाग खराब है, देखो न तो पंडित जी। साला इहो बोल रहे कि कुत्ता है, साला उहो बोल रहे कि कुत्ता है, साला मंगरू जजमान हमरा ठग तो नहीं लेके तबे कहिए कि साला 1000 दक्षिणा बाकी हले तो 5000 के बकरी कैसे दे देते। अगे मंगरी देखे में तो साला बकरी लगो है जजमान, बकरी नहीं है जी। जा पंडित जी घर में पूछतू पड़ियान जी, जहाँ ने पूछतू कि कुत्ता है कि बकरी है। है जजमान ई बकरी नहीं जी, तोहर दिमाग में अरे कुत्ता नहीं जजमान। कुत्ता कौन अंगल से तोहरा लग रहा है? अगे मंगरी कुत्ता है, देखो तो बकरी नहीं जी। अरे भाई कुत्ता है पंडित जी, हमरा पर विश्वास नहीं हको ने तो जाहो पड़ियान जी पर विश्वास हको ने, जाहो घरा। भाई जी हम इनका कखने से न कह लिए कि अजी कुत्ता को कुत्ता, लेकिन ये अपन बात तो सुनो किन काम नहीं सकबा। पंडित आइन जी तब पता चलते। जा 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 पंडित जी जा जा जा। सच में बकरी है नहीं। अरे हमार घरा तर गोला कुतबा है कटकटा हवा। मंगरू जजमान हमरा ठग नहीं ललके। सच्चे बोल रहा हूँ, बकरी नहीं जी। अरे भाई कुत्ता है पंडित जी, जाहो जाहो पड़ियान जी पूछतू जब हगतो मुतो ने तो तोहरो समझ में आ जितो कि कुत्ता है कि बकरी है। कल चाह पंडित जी के जा हम अपन धान निकल जा जा निकालो निकालो जा जा। ए भाई एने आबो ने। की होले? हमें कुतबा ले जाके की करबै जी? ओह नो, ई तू ले ला। हम नहीं हमनी लेबो सब की करबै कुतबा जी? कुत्ता, हम नहीं लेबो। कुतबा हमनी सब की करबो? कुतबा छोड़ दो अपना जने तने पलते पोसते। अरे पड़ियान जी हमरा जान खा जेथिन। हम नहीं लेबो कुत्ता पंडित जी, हम नहीं लेबो। ए भैया ले जा ले। हम नहीं लेबो कुत्ता।